নিমিত্তে কন্দন কয় ঠিক হা হা আমারও কত যাব সতরে নাহি হামু থাকোতে কি মন দুঃখ ঠিক হে মাতা তাপ সার হোক हे गुरु हमको की बात पूछो हम मोरिया जाओ हे गुरु बापो जे श्री कृष्ण स्वामी को सिरो काले आहा को ये थी को वही वही हमारे पापी खुदरे दूरो को अल्लाह हमको विवाह दीते शिशु बाला निको दिको बड़ो ना बोलो हे गुरु तू जब द्वारका पूरी गोया श्री कृष्ण को आनीते पार हो तो वो हमको प्राणदान देवो माय राधो नंदिनी कृष्ण को आनीते कोनो चिंता ठीक हो तपोक महिमाए हामु तपोक महिमाए आकाशक चंद्र आनीते पारो हामु द्वारका ए चलल्लु गुरु जे बाकी कथा कह श्री कृष्ण स्वामी को शरणे प्रथमे प्रणाम कहबी तदनंतर दुख निवेदिब तुहारी किंकरी रुक्मिणी ऐसन भावे बुललु हे प्राण श्री कृष्ण भिक्षुके मुखे तुहारी रूप गुण शुनिए तुहाको काय वाक्य मने पति भावे बरैसी तथा शिशुपाले हमको निर्देश आहे जानी प्राणनाथ तू सत्तरे आही हमको रक्षा करो तुहार बिने हमार गति नाही हे गुरु हमारो एक गति खेरो दिया कृष्ण को आगू दिया सत्तरे आनो एक काम करो एक पोतिया लिखी दियो ताहे को निया जाओ
চিন্তা নাহি কৰନ୍ତି আমো একোটিলে কৃষ্ণক আনব তু সুখেৰে ৰহ কুমারী
কহু গৌরবে গয়া ব্রাহ্মণক প্রণামী আলিঙ্গি ধরিয়ে অভ্যন্তর পরবেশ প্রাবল সহস্তে পাও প্রসাদে পঞ্চামৃত ভুঞ্জাবল তদনন্তর বিপ্র সুবর্ণ খাতত ফুটল শ্রীকৃষ্ণ নিজ হস্তে পাব মধ্যে শ্রম দূর কর কহু বাত কুশহ तुहारी पदरे नुए गृह हब पवित्र भेल तुहारी भीष्मक राजा कुशले ठीक सधर्मे की प्रजापालय हामुकुन प्रयोजन साधु ता आज्ञा कर तुहु जगत ईश्वर तुहु तुहु जगत ईश्वर हमु ए आखिए देखली अतो परे हमारो कमन कुशल तुहु दैवकी नंदन नहीं नहीं ब्रह्मा महेश सेवित तुहु श्री नारायण भूमि को भारो हरचुंदे तुहु अवतारो भेली आहुन भिक्षुक मुखे तुहार रूप गुण शुनी मने स्वामी भावे से कन्याको विवाह करिते निमित्ते शिशुपाल हे निमित्ते राजकुमारी डरोई पत्रिया लेखे पठाओ ता देखो हे गुरु तुहु पाठ करह हमु सुनिए रहो श्री परमेश्वर सुरासुर वंदित पाद पद्म प्रपन्न जनतारण नारायण श्रीकृष्ण शरण हरु हेसु रुक्मिणी सहस्र प्रणाम लिखन शिवमिह निवेदन हे स्वामी भिक्षुक मुखे तब रूप गुण शुनिए काय वाक्य मानी तुहाक पति भावे रही तथी पापी शिशुपाल हमाको विवाह करते आवल ठीक
जैसे सिंह को भाग नीते श्रीगालो आया सठिक ता देखिए दंडे जुगजाई जानी हामु निज दाखिक हतरे नेय आखि आसवा जब तुहु अंतेशपुरे रह पुनः परकारे भेट पाओ तथि उपाय कहू हे नाथ ताहुन विवाहक पूर्व दिवस भवानी मठ चलब हे समय हमाक हरिए निया जाओ देवे तुहु हेला करिए हमाको नाही देव तुहु तो बद्ध हुए हामु प्राण सारप पापी शिशुपालक छाया हामु कबहु नाही परखु कुही जानी निज राखिक हे नाथ उद्धर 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 तब शरण मरुरुहे की बहु लिखमिति पत्र मित निरीक्षा करुणं पत्रं परम पुरुष प्रेमाश्रु लिशनतस्तो स्वारास्कम्बुजा हरि राम राम। हे बेदरिती तुहु कहिबार पात्र जो दिवसे हे प्रियाक रूप गुण कुदल्ल हे हंती रुक्मिणीक मात्र ध्यान कय हामु रयलथिक हे प्राणप्रिया अवस्था कथा शुनिए कैसे जीवन धरु ओए दारु हत्तरे रथ आनह कुंदिनक सदिक कहू एही क्षणे जाओ हे प्रिय प्राण प्रिया निराख देखिए प्राण रहय नेकी
নিমিত্তে এটা ওল্লু হামু দ্বাৰকাৰ কৃষ্ণ তুহু বেদনিধি ৰুক্মিণী পঠাল তন্নিমিত্ত তুহু হামু কোনদিন চলৈছে পটলো হামু শনিকে মৰি যাওঁ তুহাৰ নিমিত্তে পুনৰ হে গুৰু তুহু আগুহুৱা চলহ হে প্ৰাণপ্ৰিয়া নিৰাখ দেখি প্ৰাণ চাৰব আমাৰো আগমন ৰুক্মিণীক কহগীয়া নিমিত্তে অন্ন পান সব সরব নিশি নিদ্রা করয় নাহি উহি নগরে প্রবেশ করয় আর আজ মনোরথ শ্রীকৃষ্ণ পুরন্দ আশীর্বাদে কৃষ্ণৰ সহিতে তুহাৰ খুব ক্ষতি অব আমাৰ সকল প্ৰসাদ বেল তুহু চিৰঞ্জীৱ অতি সত্তরে হকি হব হইতে ভবানীক মথ চলহ আজু অধিবাক কালি বিবাহক দিবক দেবীক পূজা করগিয়া অতি সত্তরে মথ চলহ এই চলহ
तुहारी पावे लागू Krishna
কাহেকো ভয় ঠিক বৈঠ হ বৈঠ হ হে ৰাজা হব ওহি ক্ষেত্ৰীয় ব্যৱহাৰ নুহে নিৰ্ভয়ে ৰহ নিৰ্ভয়ে ৰহ নিৰ্ভয়ে ৰহ চন্দমুখী দেখিতে মধাই সদলি নীলাচটি ভুলাই হে প্রাণপ্রিয় কাম সাগরে নিস্তার কর হে রাজকুমারী তুহাকো নিমিত্তে কাম বানফুটি প্রাণ শ্রুতি যাই চরণ কটাখ ভেলু হাতে পরখি হামাকো জিয়াও যত মহোদয় থেকে হবাকো হবাকো দাবি করে দিব হে প্রাণপ্রিয় হে প্রাণপ্রিয় মদনে মর্দয় আমাকে হাইছে নিরীক্ষণ কর कृष्णोऽपीक्षुभितं सिद्धं स्थिरं कृत्वा जहैतम वीक्षतं दीक्षतं मध्यं मृगनं केशरी जथा हरि राम বিদ্যমানে আমার বিবাহ কন্যা ও ঠাকুর জন মিলিয়া যাই যাদব বিদ্যামানে থাকিতে তুহাকো কোনো চিন্তা কাহেকো ভয় ঠিক অহে প্রিয়ে আমার আগু বহি রাজা হব কোন পতঙ্গ জৈসে সিংহর আগে ক্ষুদ্র হরিণ ইহা জানি ভয় হুক সারহ দেখ পাপি রাজা হব ক জৈসে সিগালক এই ক্ষণে খেদাও ওয়ে পাপি রাজা হব আমাকো খেদিয়া অলি যত হকতি ঠিক যুদ্ধ দেহ ওই
কথা বলে দিকা আমাকে যুদ্ধ God